जय जोहार संगवारी हो। कोई भी आम आदमी ला हमन अपन जनप्रतिनिधि काबर बनाथन? काबर कि ओ जनप्रतिनिधि बने के बाद ना हमर जो समस्या है और जेखर से हमन ला बहुत दिक्कत होथे, तेखर वो समाधान करवा सके। लेकिन देखे म आथे कि जनप्रतिनिधि बने के बाद ना, यानी पद पाए के बाद, ओह ना हमीच मन ला भुला जाथे, जबकि हमरे बल में ओह बने रहिथे। अउ ए स्थिति ना आज छत्तीसगढ़ में अधिकांश जगह में देखे ल मिल जाथे। ज़्यादा दूरिहा मत जाओ, रायपुरे में देख लो, जिहाँ मंत्री मन के बंगला है, है ना भाई, हमरे जनप्रतिनिधि ओमन ह। अउ या फिर जिहाँ ना अफसर मन के घर जाथे ओ रद्दा ह, तेन रद्दा मन एकदम बकायदा चकाचक है। लेकिन उहें दूसरा डहार देखू, त आम आदमी जिहाँ रहिथे, ओखर जो रद्दा है, तेन ना उबड़ खाबड़ है, है ना, अउ जेखर से ओमन रोज गुजरथे अउ बहुत दिक्कत के सामना करथे। अउ ऐसे बात तो नहीं कि ओमन ला एखर जानकारी नहीं रहे, लेकिन वही बात है भाई, अब वो वीवीआईपी बन जा रहिथे, त भाई मतलब वो राजा बन गए। अब हमन ला समझ जाओ कि वही रंक समझथे, तेखरे मारे ना ओमन के कोई दिक्कत नहीं रहे ओमन ला, लेकिन हमन ला दिक्कते दिक्कत रहिथे, जबकि ये नहीं होना चाहिए भाई। ऐसे करके ना वो जो जनप्रतिनिधि बने हैं, तेन ना अपन सिर्फ 5 साल के बर जनप्रतिनिधि बने समझो। तो भाई वही पब्लिक कर, वही आम जनता कर तो फिर जाही का वोट मांगे बर, तब तो ओखर मजा बताही का। त अगर 5 साल तक अगर कोनो ला मजा मारना है, तो फिर वो ऐसने अपन आप ला राजा समझत रहे। और मान लो हमेशा बर ओला ऐसने ये करना है, जनप्रतिनिधि बने रहना है, तो ओला आम जनता के हित ला पहली देखे ल पड़ही। अब ऐसने स्थिति रहिथे अफसर मन के। अफसर मन के नियुक्ति काबर होथे? ताकि ओमन ह जमीन में रहि के, है ना, हमन जो आम पब्लिक है, तेखर समस्या के समाधान करत रहे। भाई, ओमन ला बकायदा पूरा पावर मिले रहिथे, यहाँ तक कि ओमन ला पैसा ही मिलथे सरकार डहार ले। लेकिन होथे ये कि उहू मन ना अपने सुविधा ल देखथे, अउ आम जनता के जो सुविधा रहिथे, ओखर ख्याल ना ओमन समझ जाओ कि देच नहीं या फिर देथे भी त थोड़ बहुत देथे। अगर इसने रहितिस त इसने तस्वीर रायपुर राजधानी है भाई, अउ जिहाँ पूरा सरकार रहिथे, जिहाँ बड़े पूरा मंत्री, मतलब बड़े बड़े अधिकारी मन रहिथे, जेन मन सरकार चलाथे, तिखर रहत ले अगर रायपुर में इसने स्थिति है, तो समझ जाओ फिर बाकी छत्तीसगढ़ के का स्थिति रहेगी ये। लेकिन मैं ना यही बात ला कहल चाहूँ कि पब्लिक के ना समस्या ला जनप्रतिनिधि मन अउ अफसर मन समझे, काबर कि अगर पब्लिक है ना अपन में उतर गे, त फिर ना तो जनप्रतिनिधि देखे, ना अफसर मन ला देखे। पब्लिक के हाथ में रहिथे सरकार बनाना अउ बिगाड़ना। अब जहाँ पब्लिक ला एहसास हो गे कि ए मन हमर कोई काम के नहीं है, ए मन सिर्फ अपने बर बने हैं, त समझ जाओ कि ना वो सरकार बदलत देरी नहीं करे। घाटा पब्लिक ला नहीं है, घाटा ना अभी जेन अपन आप ला राजा समझथे तेने मन के है। अब सरकार बदलही तहान जेन अफसर मन बैठे रहिथे, है नी, ओहू मन ला बदलही, त फिर काबर ओमन जबरदस्ती फिर वो अपन ट्रांसफर के दुख झेले, या फिर वो जो मुख्य धारा है तेखर से ओमन ह लूप लाइन में चल देवे। त ए दोनों ल समझना चाहिए, जनप्रतिनिधि मन ला घलो अउ अफसर मन ला घलो। ए मन ला ए बात ला बैठा लेना, खाली बोले भर बर नहीं भाई कि जनता जनार्दन होथे, जनता ही असली ए राजा होथे कि ए खाली बोलथे भर ही मन ह, लेकिन ना जब वास्तविकता के बात आथे नहीं, त उल्टा रहिथे। जबकि हकीकत में ना वही होना चाहिए, जनता ला जनार्दन मानना चाहिए, ओकर हर समस्या के ना समाधान करे के जिम्मेदारी अपन धर्म के रूप में, है ना, कर्तव्य के साथ साथ अपन धर्म के रूप में भी ना अधिकारी मन ला अउ ए जनप्रतिनिधि मन ला लेना चाहिए। लेकिन अगर ऐसने ढर्रा रही त समझ जाओ कि एदे 5 साल हे, ओकर बाद तो फिर विदाई ले बर तैयार रहो। जनता घलो देखत रहिथे ना, ओह सोझे मुंह नहीं बोले, ओह ना अपन खेल करथे चुनाव के समय। त आज के वीडियो में अतके संगी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।